जोरदार ताली बजा दो। आज लक्ष्मण ला इशारा करथे सुर्पनखा, किथे कि तोर जइसे पुरुष नहीं हे राम अउ मोर जइसे नारी नहीं हे। नारी नहीं हे। काबर इसने किहिस होही विश्वकर्मा, जानथस? हाँ। सुर्पनखा के पति के नाम विद्युत जिह्वा रहिस हे। अच्छा। ओकर पति के जीभ में इतना बिजली रहिस हे तो कोरबा के लाइन कुछ नहीं हे। कुछ नहीं। माँ कसम महाराज। वो जियत रहितिस ते नहीं लागतिस, वो एक ठन चीज में पूरा संसार ला प्रकाश कर दिस। ये पिछले जनम में कुकुर रहिस होही। इही झन भोंकथे अउ कोनो नहीं बोल। अच्छा, ते बोलथस तइसे महूँ बोलथों भैया, का गलत बोले? अउ कुकुर ह का गलती करे संसार में आके? अभी हमन आरंग में लेट होइस, चार ठन कुकुर हमन ला घेरे रहिस, हमन भाग गए। अब ये जोम दे रहा है। मैं कहाँ जोमे, मोला घेर ले रहिस हो, मतलब। तो कैसे भागे थे, कैसे करे? मैं अकल लगा। कैसे? तुमन तो भाग गए। कमजोर हो, कुकुर भाग गए। हाँ। मैं सियान कुकुर हूँ, दिमाग लगाए। का दिमाग लगाए? महूँ मरिया। अच्छा। ठग जाने ठग ही की भाषा, भूँके के महूँ चालू करे। कैसे? कमजोर समझ लो। अच्छा। भाग के भाई। भूँक के भागे, महूँ तुझे कुदाई समझा। अच्छा। देखा तो ये पाछू। पाछू ना काला। हो जाने। सगा हे कि नहीं कि देखा तो पूछी उछी ना। अब का हे? अब पहली बात तो ते कुकुर के महत्व समझे का नहीं। महत्व हे कुकुर के, का महत्व? ऐसे बात नहीं हे, कुकुर एक ठन प्रकार के नहीं होय, कई प्रकार के कुकुर हे। अउ कुकुर का किस्मत पाए, कई ठन कुकुर ला हम देखथन। का पाए बता दे। एक ठन कुकुर धर्मराज के साथ में स्वर्ग लोक चल दिस। चल दिस होही। वो कुकुर एक। हाँ। एक ठन कुकुर आज जाके देखथों मैं, देखे हों मैं, हाँ। अच्छा। हाँ, संत महात्मा, हमर गुरु महाराज आते नहीं, एक कनी छोड़ देते थे, हम पी लेते हैं, दूध ले देते थे, कहीं खा लेते हैं, जूठा खाए बर मरत रहता। अच्छा, अच्छा। महाराज के। हाँ। वाह रे कुकुर। अच्छा। इतना पत्नी चाटथे संत महात्मा के। रात अउ दिन चाटथे। काय रामायण? बहुत पत्नी हे। गोसाई तुलसीदास जी इतना सुंदर पत्नी बनाए हे, हम रोज पढ़त हन महाराज, रोज। चाटे हो कि हाँ, खतम बात हो का? क्वालिटी हे। हाँ, क्वालिटी का हे? वो दानी घलो एक नंबर के। काय दान करथे कुकुर हो जा महाराज? तें कथस कन्यादान से बढ़ के दान नहीं। हाँ, कन्यादान ले बढ़ के दान नहीं। मतलब पूछबे, वो गोठियात होही तो सुनता। कैसे? 21 ठन पैदा करही तब वो छांट छांट के ले जाओ, छांट छांट के ले जाओ। लखन से रामचंद्र की जय। तो बीच में अभी बिल्कुल मत हो, अभी बड़ा सुंदर प्रसंग निकले हे इसकर। हाँ। इसलिए माता हो, ये शूर्पणखा के पति के नाम विद्युज्जिह्वा रिहिसे। एक दिन रावण के सेना के साथ ओकर लड़ाई होइस, तो जीभ के द्वारा बिजली फेंकी तो पूरा सेना समाप्त हो गई। वाह। रावण कथे रे, ये जब तक रही तब तो मैं विश्व विजेता नहीं हो सकूं, एला मारना जरूरी है। तो कैसे मारना चाहिए? एला धोखा से मारना चाहिए। वाह। ओला अपन घर में बुला लिस वो लंका में। वाह। अउ सोए रहय विद्युज्जिह्वा, ततके में सोए समय ओकर गर्दन ल काट देथे विश्वकर्मा। जय। इही बात के कोनो नारी चुप नहीं रहे विश्वकर्मा, जे दिन कोनो पति के, है ना, कोई हत्या करथे, कोई अपमान करथे, नारी वो समय चुप नहीं रहे अउ सहना भी नहीं चाहिए दाई हो। राजा दक्ष के प्रति सती माता नहीं सहिस, देखिस कि हाँ, हरिहर निंदा सुने जो काना, होई पाप गौ घात समाना। आज मैं जबरदस्ती भोलेनाथ बाबा के बात के अवहेलना करके मइके आंव अउ आज मइके मोर पति के अपमान हे, मोर अपमान हे, अब ठीक हे, का करहूँ? अउ अंत में सती माता प्राण त्याग देथे। सती मरण हरि सन बर मांगा, जन्म जन्म शिव पद अनुरागा। यही कारण हिमगिरि गृह जाई अउ जनमी पार्वती तन पाई। अउ राजा दक्ष के परिणाम सब जानत हो। जोरदार ताली बजा दो। ये है, हाँ, पति का अपमान नहीं सहना चाहिए। अउ तब उही दिन कसम खाइस शूर्पणखा, रावण, तैं मोर पति ल मारे हस, एक दिन मैं तोर कुल ल पूरा समाप्त करे के कारण बनहूँ। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय। अब यही सेती राम घलो के निश्चर हीन करौ मही, भुज उठाय प्रण कीन्ह, सकल मुनिन के आश्रम जाय जाय सुख दीन्ह। राम घलो प्रतिज्ञा करे, धरती में जतका भी पापी राक्षस हे, सब ल मार के धरती ला पुण्य से भर देहूँ। अइसे के एकर सेती कि तोर सब पुरुष न मोर सब नारी, एक भाव वो हे, ये अध्यात्म भाव के बात हे। बोल सब, अउ साधारण भाव में दाई हो, दूसरा पति के सामने ना अइसे प्रस्ताव नहीं रखना चाहिए, मैं तोर संग शादी करहूँ। अउ अइसना किथे ओकर नाक कान कट जथे दाई। अइसने पति सेवा ही नारी के धर्म हे, पति के सामने ढोंग नहीं होना चाहिए। हाँ। हाँ, नहीं तो नाक कटथे। हमर पारा में एक झन दाई रहिसे, पटवन्नी, पटवन्नी, वो बहुत दिन के बाद हे। पटवारी हे, बड़ा सुंदर आतिस ड्यूटी ले, पटवन्नी जब भी वो ड्यूटी ले आतिस ना, कोई भी काम करे, उस समय धनकुट्टी नहीं रहय। वाह। एक दिन पटवारी आ गे, अउ मुसर में धान ल कूटत रहय पटवन्नी ना, अउ मुसर ल किथे पटवारी आ गे दुवारी में, हे मुसर, मैं अगर पति सेवा सच्चा दिल से करे होहूँ, त ऊपर ते टंगाय रहिबे, अउ मोर पटवारी ल मैं पानी दे के आवत हँव। वाह। ऊपर में सतीत्व के प्रभाव देखो, ऊपर में मुसर टंगाय रहय। टंगाय रहय। अउ पानी देथे अउ पटवारी साहब ल बड़ा सुंदर अंदर में लाथे, बइठथे। हाँ। ओला देखत रहय नवा बहू एक झन टेटकी नाम के। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, हाँ, टेटकी नाम के दाई देखत रहय। हाँ। अरे, पटवन्नी ना मुसर ला पति सेवा करे हों कहिके त ऊपर में फेंकी तहन सतीत्व के भाव से, पति सेवा के भाव से तो टंगा गे हो। राहत महूँ हे फिर देखूँ, महूँ तो सेवा करथँव, कभी कभी झगड़ा होथे ना भानु। अरे बोलो सियावर रामचंद्र की जय। कभी सोझ नहीं बोले अपन पति के साथ, टेटकी हे, लेकिन देख ले, अब वो का करिस, 5 काठा धान ल निकालिस अउ अपन टेटकू ल किथे, सुन तो, जा तो तुमन पान ठेला जहाँ जाहू, एक 10 रुपया अउ पान खा के आहू अउ दुवारी में आहू त ते किबे, ए टेटकी एक लोटा पानी दे किबे, तहन में ना, अब पानी दे। अब टेटका किथे आज पहली बार टेटकी बहुत सुंदर आज मया करत हे, ये तो एक पैसा नहीं देवा, पान खाए बर भेजत, का बात हे? अब वो पान ठेला पान खा के आथे अउ दुवारी में खड़ा होथे अउ टेटकी बढ़िया बढ़िया मुसर में धान ल कूटत रहय अउ ओतके बेर पतिया के टेटकू, त वो तो जाने नहीं कहीं बात ना। पानी मांगो ना, पानी मांगो ना, अइसे कहा टेटकी हे। वो परीक्षा तो दोनों देखी, पर पानी मांगो ना। त ठीक हे, ए टेटकी पानी दे, त हे मुसर, मैं सचमुच में पति सेवा करे होहूँ, त ते ऊपर टंगा देबे, अइसे कहिके जोर से फेंकिस दाई हो मुसर ला। त ओला विश्वास नहीं, सही टंगाही कि नहीं टंगाही कहिके, वो कहाँ टंगाही, ओला विश्वास नहीं हे। अउ छत ले वो मुसर हे नीचे गिर के कट ले, वो नाके ओकर फुलगी कट गे। पहली टेटकी कहा हे, अब ओला नकटी नकटी किथे, लखन से रामचंद्र की जय। तो दाई हो, अइसने हे, आज दूसरा के पति, जब तक के दिल से पति की सेवा नहीं करबे, एक ही धर्म, एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा, प्रेमा। जिय बिनु देह नदी बिनु बारी, बारी। तैसे ही नाथ पुरुष बिनु नारी। दिल से जब तक के पति के सेवा नहीं करबे। काबर? नारी के एक ही धर्म हे, सहज अपावन नारी, पति सेवत शुभ गति लहही, जस गावत श्रुति चारी, अजहु तुलसी का हरहि प्रिया। तुलसी के नाम तुमन सुने दे हो दाई हो अउ भैया हो, सुन लो, तुलसी वृंदा किथे, आज घर घर में ओला वृक्ष के रूप में पूजा काबर करथे? ये पति सेवा के कारण। एमा भारत देश में अइसे अइसे सती नारी हे, सती अनुसैया, सती सावित्री, अइसे अइसे नारी हे, सती सुलोचना। एमन का हे? भले वो रावण के बहू रहिस हे, लेकिन सती रहिस हे। मंदोदरी पंच कन्या में गिनती आय, अहिल्या पंच कन्या में गिनती आय। दाई हो, ये नारी के शक्ति हे। ये नारी अपन रचना, नारी नारी मत कहो, नारी नर के खान, अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। इसलिए झन होहू वो दीदी सरवन के सुवारी कस नारी, धन होहू वो बहिनी सरवन के सुवारी कस नारी। एक मा रांधे खटा महेरी, एक मा निर्मल खीर वो, झन होहू वो बहिनी सरवन के सुवारी कस नारी। सरवन के सुवारी जइसे नारी मत हो दीदी हो। कथा सुनो, एक में खट्टा महेरी रांधय अउ एक में खीर रांधय, अउ खट्टा महेरी ला अपन सास ससुर ले देवय अउ खीर ला अपन पति ले देवय। आज इतिहास गवाह हे दाई हो, निवेदन करहूँ, नारी के धर्म सिखाथे रामायण ह। नारी घर ला स्वर्ग बनाथे अउ नारी घर ला नरक बनाथे। जे घर के नारी शिक्षित हे, एकर सेती बेटी मन ला पढ़ाना चाहिए। आज यहू एक नारी हे, शूर्पणखा। माया हे, अविद्या माया, अविद्या माया, विद्या माया। भगवान राम के पास सीता विद्या माया हे। अविद्या माया अउ विद्या माया में अंतर का हे? अविद्या माया में केवल दोषे दोष रहिथे, अउ उही माया के चक्कर में हमन फंसे। सो माया बस करही गोसाई, बंधियो कीर मरकत की नाई। मैं अउ मोर तोर तै माया, अउ जेहि बस कीन्ह जीवन काया। इसलिए निवेदन करूँ, ये जिंदगी कोई भरोसा नहीं, भगवान के भजन करो। तब तो का के भैया।